भोजपुरिया समाज में भैया एकरा के पगड़ी कहल जाला। पगड़ी ई पगड़ी जेकर सही सलामत बानू समझी कि बहुत सौभाग्यशाली बा। जौन आदमी अपना बाल बच्चा के संस्कार देवल भुला गयल ना देलक ओकर भैया ई पगड़ी समाज में गिर जाई। ई पगड़ी गिरला के मतलब बा कि उ इंसान कहीं के ना रहल। मेहरारू आँचरा से मुँह तोप के केनाहू निकली आ मर्द भैया मुड़ी गाड़ के निकली। ऐसे संस्कार दी लोग ई राउर पगड़ी सलामत रही आ ना तो संस्कार जरा नइखे मिलत उ पिचासनी के या चुड़ैल के फेर में पड़ जाता भैया आ इज्जत के मटिया पलीद क देता। आ बाप के सीना 36 रहता नु तो उ अतना इज्जत मटिया पलीद क देता कि सीना बचते नइखे, नापल जाए तो एकदम 0। आ समाज में का 10 गो और कुल बीत जाए नु तब पर भी कलंक मिटे वाला नइखे। ऐसे भैया बच्चा के संस्कार दी लोग, ओकरा के मोबाइल मत दी। मोबाइल समय के अनुसार खुद ओकरा भिड़ी हो जाई।